रंग दे बसंती नाम तो रउआ लोग सुनले होखम कि ई भोजपुरी में पहला बार ऐसन फिल्म बनल बा जेके खाली बिहार में ही नहीं बल्कि ऑल इंडिया देखल जाता। खेसारी लाल यादव के फिल्म भोजपुरी में एगो इतिहास बना देहल। केहू सोचले ना होई कि आखिर में भोजपुरी इंडस्ट्री भी ऐसन कर सकेला। फिल्म रंग दे बसंती बड़े बड़े हॉल में दबा के चलता और ई लोग खूब पसंद करत बा। त ए फिल्म के बारे में हम बात करम कि आखिर में ई फिल्म अभी ले कितना कमा ले बा और ए फिल्म के बनावे में कितना रुपया लागल बा और ई फिल्म के कौन डायरेक्टर और प्रोड्यूसर बनैले बाड़े लोग। खेसारी लाल के ई सुपर डुपर फिल्म 7 जून के रिलीज भइल। ए फिल्म के डायरेक्टर प्रेमांशु सिंह और प्रोड्यूसर के बात कइल जाओ तो प्रोड्यूसर रोशन सिंह हउवा। ए फिल्म के लेके लोग में खूब बवाल मचल बा। रंग दे बसंती ई फिल्म लगभग 250 सिनेमा घर में चलत बा। अगर ए फिल्म के कमाई के बात कइल जाओ तो ई फिल्म अभी ले लगभग 3-4 करोड़ कमा ले बा। अगर बात कइल जाओ कि ए फिल्म में कितना रुपया लागल रहा तो कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक पता चलल कि ए फिल्म में लगभग 10 करोड़ रुपया लागल रहा। रंग दे बसंती फिल्म रउआ लोग देखले होखम तो कमेंट में जरूर लिखम कि ई फिल्म अच्छा लागल है कि ना। अगर ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी फटाक दे चैनल को सब्सक्राइब कर लें और घंटी जरूर दबाएं और वीडियो पसंद आइल तो लाइक के बटन के दबा दी। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद जय भारत, धन्यवाद।